आज आपणे कुंटूर तांडा, तांडेर न्याय कारभारी, न्याय साडे अधिकारी, पदाधिकारी, ओ प्रकारे ते हमारे महान, हमारे कवि, ये तांडेर परंपराती प्रसिद्ध गाजे हुए हमारे शंकर भिया, हमारे मासा बळीराम, ये जुने भजन्या प्रत्येक तांड तांड जातानी गजाय हुए, खूब कार्यक्रम आचे करे हुए छ, ये कुंटूर तांडेर नाम रकाडे हुए हो। तो अशा प्रकारे ती भजन तो मनक्यान खूब बोला कन वाटच, आबोन एक भजन बोलू चुक्यो तो कोणे बोले लागो। को तो मायरो थमेनी। पण इन लार साथीदार बी चाच भजन बोले आळेन। साथीदार न रे को तो भजन्या काई कर सकेनी। कारण हे तांडे माईती, राठोड परिवारे माईती हमारे कैलासवासी गुजाबाई गोविंद राठोड भगवानेरो बलावणो आवगो। जेन आज 12 दन वेगे, सवार 13 दनेन जेर अन्नदान वेवाळो, रात भरो ज्ञानेरो दान। भाइयो, तो ए जागेर ऊपर तम ही निवेदन कार्यक्रमेरो करन तेरीरो ठेराय। पण इनी कार्यक्रम भजन आचो, कीर्तन आचो वेणु हमारे याडीरे आत्मान तीरकाल सुख शांति मळणु, तेर जीवनेन प्रगति मळणु। अन आता सांभळे वाळेर काईतरी जीवनेरे माई फायदो वे जाणू। वो हेतुती, वसे विचारेती, सेर संमतीती, तम महान महान भजन्यान तम तारीख देतानी, अन तम ठेरा मेले जको। ए जागेर ऊपर अखिल भारतीय बंजारा जेन हरिभक्त परायण सुखदेव जी महाराज चार प्रांतेरे माई प्रसिद्ध कवि, वो तारीख लेल देतो। पण काईतरी कालांतरे वेळेरे माई अडचणी आवच करतानी, पण तमार टाइमेर ऊपर हाजर। एर बाद दी वजी भजन्या तमार तारीखे वाळ छ। वो आये किंवा ना आये, वो म केसु कोनी। पण योगा योगी आंधळ्याच्या हाती कावळा सापडला। वा। काई को? आंधळ्या हाते माई कागडा सापडलो, वा। आंधळ्याच्या हाती कावळा सापडला कसे? वा, वा। जुमा कागला तमारे हातेमा सपडा गो आय। सच्चा पर आवडा गावडा येते मार जनाम येते खुर्ची बसारन झील करायचो तम तांडेवा। जनाती म तांडेरे माई शून्य छु। आज आयो छु। पण म केदिनो आंधळा सापडला का जुमा आज तमारे हातेम सपडा गो सुखदेव महाराज। आज म रातेर कार्यक्रम परभणीर, परभाती केदिनो आज कला आपणेन कुंटूर जायचं, तम जल्दी आओ। तरी गाडी आपण हातेरी छ का आपण घरेरी छो। ओवडीती गाडी आरी तो आपण जायचं गडबडीती कता एवढीती मालगाडी घाल दे रे भाई। फजिती जोड छेनी। आणु कठीण वेगो। ठीक छ? हमारे याडीरे आत्मान चिरकाल सुख शांति मळे। ये जागे पे हमारे हरिभक्त परायण सुखदेव जी महाराज आये तो कार्यक्रम आचो प्रकारेती दनादनी चाले। म काई छु, म अतरा कोई विद्वान छेनी, कवि छेनी। अन म तमारे येर वर देख दाखन म भजन बोलू जकोण छु। तो तम ओतरा बन के बेठे तो शांत चित्तेती सांभळो, हे कार्यक्रमेर लाभ लो। हम कसो आज कसो जमानो वेगो छ, बीबीचंद, मुकाबलार भजन वेगे। वो मुकाबलार भजन करता म लार पड़गो। ढेर पेल सुरू खूब जोर काढतो तो जना। पब्लिकने पाछो पाछो डींडी एकड़ी करीन पटेलू। पण इन मु पछ बाद में म भूल गई, मुकाबलारे माई म छे जना मन मुकाबला करे रोहिदास महाराज कन मन कती बलारे कोणती। होतच कम पड रो छु। पण एखादे अडचण कती न भजिया मळे तो वो तो कसोड दस मात्र ऊ बात। वो पक्की छे। कार्यक्रमेर सुरुवात करू छु। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय भालमुखी जगदंबा देवी। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज, गजानंद महाराज की जय। सब साधु संतन महाराज। राम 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 राजा राम रे राम रे। राम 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 राजा राम रे राम। कधीतरी अडचण वे जावच। टेमे पायेनी। जो आता बी भजने चालू कीधो ते लाईटेम बी अडचण आवच। प्रत्येक जागा अडचण छ। ये अडचणे माईती मनक्या कनाई पर निपटेनी। हर मनक्या लार अडचण, हर कार्यामा अडचण, प्रत्येकेमा अडचणी आवच। तो अडचणी सहन करतानी समाज तानी बार लोटणू लागच आपणेन। पण ई अडचण आई करतानी आपण जसे चमक जायती बणच काई? बणेनी। एर सारू, वो जगतगुरु सेवाभाया, याडी जगदंबा, ये बंजारा समाजेर काशी छ। और कुलदेव समाजेर छ करतानी, वंदन पेलो प्रथम नमन करा सद्गुरुनाथ। चढ भाटा बटोरा सेवालाल। धुरा माटीरो बणायो सीनो। जय देवाल की दरिया। मार्ग दावूनी गेले अति दयानिधी संत ते। हा, हा, हा। एक बंजारा समाजेरे माई असो महान रत्न पैदा हुयो। सेवालाल जन्मेन आयो। वाह, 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 वाह। जन्मेन सेवालाल आयो। आवडी, आवडी। देखो सेवाभायार बाद में काई की आपण भजनेमा। चढ भाटा बेटो रे सेवालाल। हा, मासारी तारी वाजली। धूड़ माटीरो बणायो सीरा। हा, नंगारा तारो वाजरोच। जगदंबान कीदो रे अरदास। हा, भोगेम देवी हाजर। तार भोगेमा देवी हाजर वेगी करा। हा ना। चढ भाटा बेटो। निराकार जन्म लीधो गुती बेलूरीना। भीमान गयाडी धर्मणी उदरेला। सेवाभाया, एक छोरा जन्म लीधो, एक सेवालाल छोरा जन्म लीधो, तीनी ताल हालगे। वाह, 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 वाह। सेवाभाया, हा, हा। भीमा नायक याडी धर्मणी रे उदरेन जन्म लीधो एक छोरा। हा, हा, तो तीनी ताल हालगे। वत्रास पुरता कोनी। हा, हा। साल 1700 भिया 39। दुसरा महिनारे मधी 15 तारीखेन बाई अंधारो पावडो आलो। आंधळो, आंधळो, आंधळो। वोरी आंकी खुली। आंधळेरी आंकी खुली। एक छोरा जन्मे गयो हमारे बंजारा समाज में तो। लंगडेन चालेन लागो, लंगडो मनक्या। आहा। मुको वेतो बोलेन लागो। लागो, लागो, लागो। हमारी बाईन बाळा कोनी हुए, एक बांगा बाई वेती। हा, बोला। जे बाईरो पालणो हलायेन लागो, सेवा भाया जन्मो। वाह, वाह, वाह। जे वेता सुरखंडेरो मोगल बासिया। हा, ना। सुरा सातेन तीन चार बारी मार नाकेवाळो। हा, हा, हा। ओ बासियारो बुडेती ले सिंडा ताणू किलेन चीर पडच रे। वाह, वाह, वाह। काई छोरा जन्म ही? छोरा कशो कन ही जन्म दो को? अरे छोरा। अरे वाह छोरा। अबे छोरा। अबे छोरा तो कोई मिले। अबे छोरा। अबे छोरा। अबे छोरा। गणती करता ही अबेर छोरा। अबेर छचापरो हमेल तुलना करतो आरो कोनती। कोनी, कोनी, कोनी। मार पोती आवडी छ। आवडी, आवडी। मार पोती सुखदेव महाराजर पोती। हा, हा, हा। अब वो टीवी देख, मोबाईल देख लीधी तो कुणसो गाना काढेन छ तो को काढेनी। वा, वा, बातच काढच। म्हणजे आपणेन कळेनी, मार आब लीधो छ मोबाईल, मन काईच कळेनी। हा। पण वो आवडा का आवडा छचापर कुणसो गाना लगाडेरो, कुणसो काई काढेरो छो। आवडा हुशार हो को समाज, काई क्रिया ए बेर जमानेरे माई, केतु आरो कोनी, केतु आरो। हा, काशीनाथ गोविंद राठोड, ज्योतिबाई काशीनाथ राठोड, ऋतुजा काशीनाथ राठोड, पूजा काशीनाथ राठोड, ओमकार राठोड, शेषांत 51 रुपया सप्रेम भेट। हा, और साथ बालाजी मोतीराम राठोड 20 रुपया सप्रेम भेट, कृष्णा बालाजी राठोड 10 रुपया सप्रेम भेट, आदित्य बालाजी राठोड 10 रुपया सप्रेम भेट, कसाबाई शिसराव चव्हाण, मलवंती अंदावर 20 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। अशा प्रकारे ती तम 10, 20, 10, 20 रुपया दिने तो सेवा भाया, याडी जगदंबा, माता सामकी, रामराव बापू, तमारे संसारेरे माई सुख रकाडिय, तमेन भरपूर धन धन्य दी। कारण सेवा भायान प्रार्थना करायचा आपण कसे करता? धन्य सेवा भाया, तार लीला अगाध छ। तार शक्ती छ भंडारा, अंगारा, नंगारा मा। अंगारा ती हमार बाई, बाई रो छचापर वेगे रामराव बापू अंगारा दिनो जेती। नारळ दिनो जेती। छचापर वेगे। असो हमारो संत रामराव बापू। सेवा भायारो अवतार छ, सेवा भायारो अवतार। पण हम ओळखरे कोनी। हम ओळखे कोनी सेवा भायान, ओळखे कोनी। सेवा भायान तम दिटे कोनी, हम दिटे कोनी। पण रामराव बापून आपण दिटे। पण रामराव बापू होते ताण रामराव बापूर सुद्धा बरोबर ओळख कोनी की। कोनी, कोनी ओळख किदे। बापू चलो गए ना हरदार। हा, हा, हा। भिया। हो, हा। संत चले गए। हा, चले गए, चले गए। पुन्हा मळेनी। मळेनी, मळेनी। करतानी हमारी याडी चली गई आजी। हा, तुम्हारी गुजाबाई चली गई। चले गई, तुम्हारी मळेवाळा छेनी। मळचू? मळेनी, मळेनी। देखा कतो कदी देखाय? हा, देखाय। बोला कतो बोलिए। हा, बोलिए। तमारे झुरले मान बेसिए। हा, कोनी। सक्के छेनी। हा। तम हम वज वाटे जायवाळा छा भाईयो। हा, हा, हा। आचे बोलो, प्रेमेती रो, छान वागेर प्रयत्न करो। ही जन्म पुन्हा छेनी। ही जन्म पुन्हा छेनी करतानी ही तम हम जन्म लेन येत जागे पाहायचा कसे सारू। कारण भजन छ मारो, थोडा थांब। बडे भागरो मळो रे तारो। आविशाना करो जतना। बडे भागरो मळो रे तारो। बडे भागरो मळो रे तारो। अब पुन्हा मळेनी रे तारो। बडे भागेरो मळो रतन। मार भजन सेन किलर बाईती छोरा ताणू कळ जाणू बोलू छु। बडे भागेरो मळो रतन। आयुष्य करो जतन। तम हमारो 100 वर्ष आयुष्य। लारे युगे युगे नीट तो आयुष्य घणो रे, मनक्यार ऊंची घणी रे। पण छोटी सी हीच आपण उंबर। हा, हा। वय छोटी छ, हावडी। आयुष्य छोटा छ। छ, छ। 100 वर्षेर आयुष्य केरे छ। हावडी। 100 वर्षेर माई मारो एक मोट बाप छ। हा, वा। एक मोट बाप जो 125 वर्ष मरो, 3 साल वेगे। हा, वा। एक मोट बाप रेगो छ 130 वर्ष, वन होटो पड गे छ, वजी वर हातेती बाटी खावत जातानी हंगोळी करियारो छ। वा, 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 वा। तम हम देखे चारे, अल्प वयरे माई जारे। हा, हा, हा। अल्प वयरे माई जारे छा। हा। पण आपणे करणो कोनी तमाम। कसेना चाहे जागे पर। हा। बड़े भागेरो। बड़े भागेरो। भाऊ जन्माच्या शेवटी, हा, हा, मनुष्यतनय आले पाठी. वा. या उपरी उत्तम किरीटी नाही रचिलो. वार्ता गीतारे माई, हा, भगवान अर्जुनेन कच। अर्जुनेन के। अच्छा, अच्छा। काई कहू? हा। भाऊ जन्माच्या शेवटी मनुष्यतनय आले पाठी, या उपरी उत्तम किरीटी नाही रचली पार्था। मी नाही रचिलो पार्था। जीव जंतु, किडी मुंगी, पशु पक्षी, हार प्राणी चार खान, झारच खांडी, अन्नच खान, समदच खान, उदबेच खान। हावडी, हावडी। संपूर्ण घणो, पण मनख्यारो जीवन कोनी लाये था। हो रे। वा। बाद में मनख्यारो जन्म मळगो। हावडी, हावडी। तम हम कत वेते? हा, हा। कतेती आये छा? हा, हा, देखो। अन आता काई करेर छ? हा, हा, काई करन जाय? पुरेणो। हा, हा। 100 वर्षेर आयुष्य छ। छनी, छनी। 100 वर्षेर आयुष्य आपण काई केरे छा? हा, हा। 100 वर्षेर आयुष्य घालेर छ का काई कमी अल्प वेन जाय? वा, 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 वा। आपण काई करे छा? ए शरीर सुख रकाडेर छ। ई शरीर संपत्तीन निर्मळ रकाडेर छ। शरीर संपत्तीरे माई षडविकारेन बाजू करेर छ। वा, वा। आपणे जर बचेर वी 100 वर्ष तो हावडी, हावडी। जतन करेर वी। हा, हा। हम करे कोनी। बोली, बोली। बाई सदा तमाकू खारी।